बात करथन कोरबा जिला के, तो कोरबा के कोतवाली थाना क्षेत्र म पंप हाउस म नहाए गए 9 बछर के मासूम लइका लापता हो गए रिहिसे। बताया जात हे कि मासूम लइका अनूप अग्रवाल बस्ती के दोस्त मन संग नहाए बर निकले रहिस अउ वापिस घर नहीं आइस। डूबे के आशंका होए म परिजन मन पुलिस ल सूचना देहे रहिस। बाद म काफी मशक्कत अउ खोजबीन के बाद मासूम लइका के डूबे लाश चांपा ले पुलिस ह बरामद करिस। पंचनामा के बाद पुलिस ह शव ल परिजन मन ल सौंप दिस। कोतवाली पुलिस ह आम जनता मन ल नहर के तेज बहाव के प्रति सतर्क करे हे। मिसिंग था और मिसिंग नहर के पास से मिसिंग था। आशंका जताई जा रही थी कि नहर के पानी में किस तरीके से गिर गया है। उस हिसाब से खोजबीन और रेस्क्यू टीम के द्वारा रेस्क्यू किया जा रहा था। आज दिनांक को बच्चा प्रातः चांपा क्षेत्र में बच्चे की बॉडी मिली है, जिसकी पहचान कार्रवाई कराई गई। पहचान कार्रवाई परिजनों के द्वारा गुम बच्चे के रूप में कर ली गई है और विधि संगत कार्रवाई की जा रही है।